मरल हो। हे ने सुना हे ने। ए मरल। हे ने आवाज दै छियै हे ने। हाँ हाँ। ए एने सुना। मरल जी। की बात छियै? बिलाइयो रखने छो। हमरा कथी लागत बिलाइ? बिलाइ तऽ हमर रास्ता घूमि गेलो। अच्छा की बात रे तू आवाज दे रहो? मरल जी। हाँ। एने हटत है। ए हे ननकी ओने जाने। एक बात कहै छियै मरल जी। हाँ कहा ने दू बात कह। तू हमरा जानै छो कि हमरा दरवाजा पर हरिदास एलै ये आ तब कहै छो कि की बात छै बोलो। अरे बा कहबो तब ना हम जानबै। हे हो मरल जी। हाँ। जब तू देखलो हमरा दरवाजा पर कोई डोम धरकार आबि गेलै तऽ भैया कोनो काज से आयल हेतै। कोन काज छै? एहि लेल कहै छियै भाईजी कि हमरा बांस के दूगो जरूरी है। बांस के दू। चलिए पुरस्कार को आप हैं बालवीर कुमार पिता वीरेंद्र मंडल बाबूजी इनकी तरफ से शानदार प्रभु के दरबार में 51 रुपए पुरस्कार है, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन दौलत के अपार होंगे। जय हो दानी सटानों की जय हो। प्रियंका मदर बाबा के आगू में आबो। राम नाम के नदिया बहल चली जाए मगर कोई कोई नहा। राम नाम के, राम नाम के नदिया बहल चली जाए मगर कोई कोई नहा। राम नाम के नदिया बहल चली जाए मगर कोई कोई नहा। हे यो राम नाम के नदिया बहल चली जाए मगर कोई कोई नहा। दानी नहाबयो दाता नहा। दानी नहाबयो दाता नहाबे। दानी नहाबयो दाता नहाबे। दानी नहाबे दाता नहाबे। वही पापी में सब बचल चली जाए उन्हें कोई कोई नहा। हे यो राम नाम के, राम नाम के नदिया बहल बहल चली जाए कोई कोई नहा। की नदिया बहल चली जाए उन्हें कोई कोई नहा। हे यो राम नाम के नदिया बहल चली जाए उन्हें कोई कोई नहा। राम नाम के नदिया बहल चली जाए उन्हें कोई कोई नहा। राम नाम के नदिया बहल चली जाए। मरर जी। हाँ। हे हो आज तोरा दरवाजा पावे पड़ गेले। हमरा दूगो बांस के जरूरी छै भैया। दूगो बांस के जरूरी छै? हाँ भाईजी। दूगो बांस के जरूरी छै तो पैसा छौ ना पैसा? बस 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 एक पॉइंट भैया। गाम के मरर छियै, एकरा गाम के हम डोम छियै। ते की समझे छै अकेले छै बाप बेटा एलियै बाप बेटा के हिस्सा छै ओहिमे। ए रुको तब हिस्सा या बखरा करियो आ तब तू कहै छौ कि तो पैसा छौ। है ना सुना। हाँ। हमें बांस होना नहीं दे छियै, जब तक पैसा नहीं देबो तब तक तोरा बांस नहीं देबो। भैया अगर तू पैसा के बात करे छो तो हमरा जुबान पर बड़ा खराब शब्द आबै छौ। ए की खराब? हे हो भैया। हाँ। अगर ओहि भरल सभा में कहै छौ बोले ले तो हरिदास जरूर आइ बोल देतौ। कथी की बोल देबो? हे हो ये हरिदास के कर्जा तोहर बाप दादा खा के मर गेल। ए ए रुको रे फिर एहन बातो न बाजे हमर दादा एतै छै। हाँ। एहन बात तू कहियो बोलबो न करियो। एक बात कह दै छियै भैया एना गोसबहो ने हे एना तान के बोलबो ऐसे डरे वाला हरिदास नहीं छौ। ए तो तोहर कर्जा हमर बाप केलकै की? हे हो भैया तोरा बता दै छियौ दिनेश हे हो दिनेश बाबू एने सुन ले। हाँ। बियाह भेलो। हाँ। श्राद्ध भेलो। हाँ। तोहर दादा पुरखा मरलो। हाँ। सब में देलियो लेकिन एगो टका नहीं दिलको भैया। सब दिना बांस कटेलको ये आज तू हरिदास लेगा पैसा के बात करे छो। तो है ना सुना तब बांस तोरा दूगो चाहिए ना? हाँ भैया। तब पैसा के याद देबो? हे हो भैया पैसे दा देबा ने तो डगरा कोनिया ला ली हो। हमरा डगरा कोनिया नहीं चाहिए। ठीक छै भैया काल्हि तोरा पैसा दा देबो। ओ तो बेच के तब तू पैसा देबो? हाँ भैया, डोम धरकार के जेब में पैसा नहीं रहे छे भाईजी, बुझलो ने? काल्हि गांव में कोठी सुखासन में अगर घूमबै, हाँ, डगरा कोनिया बेचबै तो जरूर हम मालदार भए जेबै। एने सुना। हाँ। तो बांस काटता के? भैया, हम काटबै, के काटतै? ए, हमें मर्द के बांस काटल नहीं दै छियै। बोलो हो भैया, सन हो, बड़ बुजुर्ग आदमी सब, एकरा पूछो, आइ तक केकरो बांस में मर्द नहीं काटैया तऽ केकर केकर औरत जाके काटे छै? है ने सुना, हमर नियम छै। हाँ। अगर हमरा बांस के बीच में अगर मर्द काटे छै तो हमर बांस सूख जाइ छै। एक बात सुन ले। की? तू एहि समाज के मरद छो ने? हाँ। तू समाज में देखले है भो कि जकर शादी विवाह होइयो कोई माय बहिन के या लड़का के, जय दिना मरवा होइए भैया, तऽ जेकर शादी होइए ओकरा से एक छो दियाबैया, बाकी मर्दे काटे छै। तऽ हमरा साथ में देख लो क्या गो छै। देखैत छै, तीन चारि गो छै। चारिटा, चारि छो में भैया बांस नहीं रहत। अच्छा, ठीके छै, एने सुना। हाँ। कथी ठीके छै? ए, फेर हमरा बांस में जे काटे गेल तऽ आब हे दुनू बापूत पहले फरिया ले। कथी? हमर दादा वाला छियै, ओहिमे हमर हिस्सा छै। आब भैया बांस काटे के बाद कोनो दिक्कत नहीं हुए। अच्छा, एक बात कहो। हाँ। ओकर दादा वाला छियै आ हमर बाप वाला छियै, तऽ बाप बेटा के होइ छै फर्ज की पोता के फर्ज होइ छै? पोता रोक रहले ये ए, भैया। ए, रुको, ए, रुको रुको। दादा के पोता पर गुमान होइ छै कि बेटा पर गुमान होइ छै, तू ही कहक तऽ। बोला भाजी, दुनू बापूत फरियावा, जल्दी करो। ओ दुनू बापू तऽ हम जान जेबै। देख, तीन गो बीट छै। 1, 2, 3। हाँ, बोला ने। तोरा कोन चाही, चाप चाही कि हरोद? भैया, डोम धरकार नहीं चाप काटैये ने हरोद काटैये, मकोड़ काटैये, जकरा मोकला कहै छो। मकोड़ चाही? हाँ भाईजी। तऽ ठीक छै भाईजी, है ने सुना। हाँ, हे। बोला। हे, बीट देख लो। हाँ, बोला ने। अही बीट में तू दूगो बांस काट लियो। ठीक छै भैया। लेकिन वह बीट में नहीं काटियो। से की बात छै भैया? वह बीट में भूत से पकड़ता तो छोड़ता न। भैया, भूत के डम के हरिदास के देखाबै छो? हे हो भैया, डोम के आगि से श्मशान में लाश जलैये भैया, आ तू डोम के कहै छो कि भूत प्रेत छै? से हमें तोरा कह दिलिया नहीं, लेकिन बाद में तू सोचबो। ठीक छै भाईजी, जइयौ। ठीक छै, हमे अपने जाइ आराम छियै। करबै। स्वामी। हाँ हरिनिया। जल्दी से चलू स्वामी, बेर से कुबेर भाग ले। पहिने एक बात कहै छौ, सुरेश बाबू से दबिया मंगा ले। हाक दो, मांगो ने। कोने गेल हो? ए सुरेश बाबू। सुगेन बाबू। सुगेन बाबू, भाईजी, दबिया दा न जाहो। कथी ले हमर दबिया ला के चलि जाइ छो? हरिनिया, तू आज दिन से दबिया नहीं दी हो। हमे कहै छियै तू चलि जा, तबे दबिया मांगे आबै छै, मने तोरा रहते नहीं मांगे छै। ई बात एकरा से के से पूछते आहे? तोरा से क्या आबै छै सुगेन बाबू दबिया मांगे ले? पहले स्वामी जल्दी से चलो, बेर से कुबेर भाग ले। ठीक छै, चल। आ चलो, चलो चलो हे स्वामी। मर रहे दी बसवर हे। चलो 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 स्वामी। चलू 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 ने समिए। चलो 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 स्वामी। चलू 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 ने समिए, मर बसवार हो, सिया राम बोलो हरि नाम। ओला भगवान हो नारायण, ये तो कोसा जइबै हे स्वामी। कोसन है दोसारा है। ये तो कोसा जइबै स्वामी। एक कोसन में भी है। कोसा है दोसा अरे हो, सिया राम राम बोलो हरि नाम बोल भगवान हो नारायण हरे। जुबिया ना गलियै हे स्वामी। अजु एके दीना है। जुबिया ना गलियै हे स्वामी। तुम ये बगल भी है। मरजी है बसवा। हरि बोल। सिया राम बोलो। हरि नाम बोल भगवान हो नारायण हरे। यह पारू लागई है स्वामी, मारा बसवारा है। यह पारू लागई है स्वामी, यह पारू लागे बियहुआ है। यह पारू लागई बियहुआ। यह पारू लागे समिये। मरली कसबा अरे हो सिया रामा बोलो। हरि नाम बोल भगवान हो नारायण हरे। हरिणिया स्वामी आ लेकिन बस बार बड़ा उदास लागै छौ। आइए बसबार बड़ा घना घोर भ्याम बुझाबैये स्वामीनाथ। आय स्वामी हाँ ऐ में काटभो कि वह में बांस काटभो स्वामी। कोन चीज हुहु आबै छै? आय? स्वामी हाँ की हुहु आबै छै? जल्दी से बांस के बीच में बांस काटू स्वामीनाथ। हाँ जल्दी से बांस काटू, ये घना घोर जंगल से निकलू। लागै छै बज्जर खसतक। स्वामी आय? ई की छियै स्वामी? बाप रे बाप, हेना के एक रति लायत जे देलिए हेना के, बाप रे बाप, ई त कहै छै घुर्रम। सुनै छ? आय? ई लागै छ कि हाँ गर्भवती महिला कोई मरने रहे तैं से ओ बाप। पेट फूलल छ। देखा न तू एक बेर देखा न, देखिए बच्चे के रहिया। बाप रे, एकरा पर त मारे छै कहै छै घुर्रम। जेना हॉस्पिटल लए के जाइ छै एम्बुलेंस ओना आवाज करै छ। हाँ कहै छै घुर्रम। ए रुको एक बेर टेबियै एकरा पर जोर से। ओ बाप, तो जते जोर से मारे छै तब कहै छै घुर्रम। स्वामी आय? दारू आर तऽ नहि पीने छै। अरे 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 केकर की खाली रोटी सब्जी खा के मरली रे? अरे ककरो कुछो लेली हे रे बंश खौका? हे हे एकर तऽ पजामा आर कोई न खोललकै हे, लागै छै वंश में कोई नहीं रहो रे। हे रे ऊपरे से करता पिन्हा देलकै। आ बोलो ने एकरा कोई नहीं रहे एहन। की जान गेली, लागै छै दारू पी के मरल हेतै ओहि सौतारी के रोड पर। आय? हे प्रियंका बगल भए जा, महकै छै केना ने छुछुरे न मह। सहिए कहै छ। आँय? ठनकै कोन चीज छै? लागै छै कि ठनका गिरलै रे तैं मरलै। आँय? हमरो लागै छै तहिना। बाप रे बाप, एकरा तऽ छुबै के मात्र लागै छै करेंट लागि के तऽ नहि मरि गेलै। स्वामी आँय? कुछो नहि छियै, लार के ढेरी लागैये स्वामी, जल्दी से बांस काटू। लार के ढेरी? ए देखो स्वामी कुछो नहि छियै। ए ए भोटी निकल जेतै। कुछो नहि छियै स्वामी। नहि छै कुछो। ठीके छै, चलो जल्दी से बांस काट दै छै। हे रे ठुनकै छै किया हे? की भेलो हे रे? कोन विपत पड़लो रे? हे रे अरे दादा बेर में ठुनकै रही रे। हे रे ठुनकै छै किया हे रे? रे अरे वंश खोका दादा के बेर में ठुनकै रही रे। हे रे केना के मरि गेलही रे? हे रे ककरो कुछो लेली? कानैयो वाला कोई नहीं रे एकरा पर। लागै नहीं छै कोई काने वाला रे। हे हे एकरा के चोर आँय? भैया एक बात जान लिहो, एहन मौत ओकर होइ छै कि जब लागै छै वंश के ओर तऽ जन्मै छै कन्हा खोर। सुनलहो ने? एहने कन्हा खोर मरि जाइ छै धार कोन में जाके। हरिनिया। जल्दी बांस काटू। ठीक छै, जल्दी से काट के निकलू। आ अत काटा बइये। आयो काटबई, हे ये काटबई ये क्या हुआ? बाबू, ए बाबू, ए बाबू, के चक्का काका आयो हो, गोर लागे छै, गोर लागे छै, नहीं करो बाबा, बाबा, ओ ओ ए ओ बाबू, ओ बाबू, ए बाबू, ओ बाबू, ओ बाबू, ओ बाबू, ओ बाबू। ओ बाबू, गोर लागे छै, आप नहीं काटबा, कहियो नहीं काटबा, नहीं काटबा। ए बाबू, ओ बाबू, ओ बाबू, ए बाबू, की कहै छौ? कुछो कहै छौ? ओए हो, ओ बाबू, ओए रुको रुको न, तू कुछो कहे ला चाहे छौ की? कान कान पकड़बा। ओ बाबू, एते नहीं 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 काटबो, नहीं काटबो, आइ दिन से नहीं काटबो। ठीके कह रे मरर जी, हमर दादा वही में छौ बाप। ए रुको ना, ओ बाबू, ए बाबू, रुको रे, रुक जा रे, रुक रुको ने, ए गोर लागे जा, रुको ने। ओ बाबू, ए रुको ना। सामी। हाँ। ई बीम क्या फुटैया बीम की? ओ बाबू, लाग जे सिपाही रहे हो। ओ अरे हो, फौजी रिया गो। ओ बा, अरे बा, ए हो, बॉर्डर पर मरला या हो। ओ बा, ओ कते आगू? ओ बाबू, ए हो, जाने चाही केना मरला? केना कहे? रुको ना। आर्मी के तैयारी करे खातिर कसरत करे लगे लागे छै। ओहो। ए भगवान के नाम ला, भाग जेते, भगवान के नाम श्री ला ना। राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। वाह। स्वामी। हाँ हरिनिया। जल्दी से बांस के घींचू, जल्दी से आरा से निकलू। अरे बा, हमरा घीचे में डर लागे छै, तू तीनों गोरा जाके घीच ला। नहीं स्वामी, एक रति लागल ये, जल्दी घींचू, जल्दी चलू। हमरा डर लागे छै, कोना नहि करै छै, मन हद मद हद मद करै छै। जल्दी घींचू स्वामी। कहै छै हमरा मन हद मद करै छै, छुछुने अनुभव कर। जल्दी घींचू। जल्दी घीच लियौ। ओ बहू। जल्दी ला, जल्दी चलू स्वामी। चलो चलो, जल्दी सिरा चलो। अत भागा ले यो। ए ये स्वामी, आयो भागा ले। आयो जइबैयो। जगत जननी ए पियहुआ है चला सच्चा आला। ए जबे या पानये ये बाबा आनये ये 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 काय कोसा जइबै सामी ये काय कोसा धतिये दलिये कोसन ये दोसर ये चलो कोसा नयो कोसा नय जबयो दोसर कोस चलिए चलिए ये सारा कोसा जुटे गलिये अपन भवन मा झुमला अपन ये भावा नय जुटयो सुन सुन ये सामी सुनबै सुनु सुनु ये बाबा ही सब सुनबे अपन ये भवन के झुमला बाबा ये लीला के में से सुनबे ए सामी हाँ हरिणिया लागैये सुगर के कोई मारल को त नहीं खोल त नहीं दिल को सामी आय छोरा कहीं सुगर त नहीं खोल देलको।